जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही कोहा संदेश चिआ लगदम कि इन्ना सिरा सीता ककड़ोलता नू आध्यात्मिक महासमागम मन्ना वाला रई झारखंड सरकार गही अधीन नू। होरमर गे बरना रई, बड़ती चांद जो रई, आ बड़ती चांद उल्ला हिको 23/1/2026 बसंत पंचमी गही उल्ला नू। होरमर गे नमा बरना रई, नम्है धर्मन बछाबअना रई, नमा गे बछरना रई, अदिन बछाबआ गे इन्ना एम सियारपरा पद्दा और बेठाट पद्दा और बगड़ू पद्दा नू धर्म आयोगर गे ईरगेम नेवता चिआ गे बरचकादम। संगे संगे बमनडीहा इसन पद्दा पड़री। मले इसन चार ठो बास चाही, अदी गे इसन एम व्यवस्था नना गे बरचका रअदम। तो बहुत संख्या नू कालोर। इदी के बाद नू एम अगला अक्कुन नेवता चिअर की दूसरा अड्डा नू प्रचार प्रसार गे कालोम। तो एन और मैडम खुद एम संगे संगे अक्कुन ईरगे नेवता चिआ गे बरचकादम और ईरिन फोन की निमंत्रण दे, जितना भी हो सके काल के होरमा गे असन काना बरना गे और संगे संगे, मतलब ओन्ना मोख़ना गे भी व्यवस्था रई, सरकार तरती पूरा व्यवस्था रई। तो ई लेखा एम अक्कुन इदी चिआ लगदम, ए सारना एड़पा ता धर्म आयो पिंकी, मंजू उराँव हेको, और इदी के बाद में अक्कुन एम हापामुनी तरा पिंकी तरा कालोम। ताकि नीम हूँ अपने तरती प्रचार प्रसार ननके और होरमर बरा नमा धर्मन बछाबओत, नाम बछरओत और नम्है ओन्टा ओन्टा आलारिन सुख और शांति के रास्ता एदोत। जय सरना। जय सरना। जय धर्म।